दक्षिणच्या देवं दौली पुत्रं विनायकं भट्टावाचं पणे नित्यं आयुक्तामाल्तचित्ते प्रथमं वत्लतुण्डं च एतदन्तं द्वितीयं कृत्स्नपिण्डाच्चं गजवक्त्रं चतुर्थं लम्बोदरं पंचमं च षष्ठमं युततेमनं च षष्ठमं विद्लनागेन्द्रं धूम्रवर्णं तथास्तमं नवमं बालचन्द्रं च दशमन्तु विनायकं एकादशं दंपती द्वादशन्तु गजाननं द्वादशैतानि नामानि निषन्दय्यपतेनन न च विद्लम्पयन्थच्च शततो सर्वसिद्धिकरं प्रभो विद्यार्थी लभते विद्या धनार्थी लभते धनं पुत्रार्थी लभते पुत्रा मोक्षार्थी लभते गतिं जपे गणपति स्तोत्रं षष्ठीर्मासे फलं लभे संवत्सरेण वृद्धिं च लभते मात्र संशयः।